दिस। एक जुवार मस्त कुआं खनवा दिस, लाइट फाइट नहीं रखिस ओकरा, मोबाइल सोबाइल अनाउंस कर दिस कि मोबाइल वोबाइल लेकर आना मना है, बिना लाइट के अंधियार में आना है। अंधियार में आएंगे सब, अंधियार में, है ना, अंधेरा नहीं, अंधियार में आएंगे सब। अपन अपन घर ले एक कटोरी दूध लानहू, फलाना जगह कुआं खनाय हे, उहां सब ला एक एक कटोरी दूध डालना हे। अगर जेन भी एक कटोरी दूध नहीं डालही, उसको कल सुबह मृत्यु दंड दिया जाएगा। अब रात को 8 बजे जाना हे उहां तो दूध डारे बर। एक झन सोचिस, सबे झन तो दूध डारहीच रही, मिही एक कटोरी पानी डारहूं, का फरक पड़ही? अब अंधियार में जाना हे, कोनो आदमी रहय नहीं। उसने एक झन सोचिस, तहन सब उसने सोचत हे, अपन अपन घर में बइठ के सब उसने सोचत हे, मिही एक कटोरी पानी डारहूं, का फरक पड़ही? वो सोचत हे, मिही एक कटोरी पानी डारहूं, का फरक पड़ही? कोनो जाने नहीं। हाँ, सबके सब गिस, उहां डारिस भी। जब बिहना गिस ना, राजा धर के लेगिस बीरबल ह, एक बूंद दूध नहीं रहा भैया, पूरा पानी रहा। तब सब उसने सोचिस ना, हाँ, सब झन तो दूध डारही, मैं एक झन पानी डारहूं, का फरक पड़ही? उसने जब कहे तो सब सोचिस, उसने सोचिस। हाँ, देखे महाराज, एको झन तो ईमानदार लागथे कि नहीं? तइसने एक झन राजा सोचिस, मी एके झन थोरे उठाहूं, 10,000 राजा में, मोरे एके झन के उठाय थोरे होही। हैं? सबे झन तो ताकत करत हे कि सब के सब छू भर दिस। एक झन ताकत नहीं करे। अउ उठतिस भी नहीं, एकर कारण वक्त से पहले और किस्मत से बढ़कर किसी को कुछ नहीं मिलता। राम भी अगर जातिस ना उस समय ना तो धनुष नहीं उठतिस। काबर धनुष के टूटे के समय नहीं आय रिहिस हे। विश्वामित्र समय शुभ जानि। विश्वामित्र जानिस के वो समय आ गे धनुष के टूटे के। फिर गोस्वामी जी महाराज लिखिस, उठहु राम भव भंजन चापा, मेटहु तात जनक संतापा। तब विश्वामित्र आदेश दिस, है ना, कि हे उठो राम, हाँ, ये धनुष ला उठा के, टोर के, ये जो जनक के संताप हे, पीड़ा हे, जनक भड़क गे ना, ऐसा नहीं है, 10,000 राजा नहीं उठाइस, बल्कि एक तरफ हो गे, भूप सहस दस एकहि बारा, लगे उठावन टरई न कारा। भूप सहस दस एकहि बारा, बारा मतलब संघरा नहीं, बारा मतलब छोड़कर, बारा मतलब छोड़कर। जइसे एक ठन चौपाई लिखे हे, अउ हम कहूँ के मरे न मारे, बानर मनुज जात दुई बारे, बारे। मैं काकरो हाथ मत मरों, सिर्फ बेंदरा अउ मइनसे छोड़ के। ये लग कहे रिहिस ना रावण, रावण वरदान मांगे रिहिस हे कि मैं काकरो हाथ मत मरों, सिर्फ बानर अउ मइनसे के छोड़ के। बारा मतलब छोड़कर। एमे 10,000 राजा उठाइस धनुष ला। भूप सहस दस एकहि बारा, एक झन ला छोड़ के, अउ एक झन कोन हे? राम। राम ला छोड़ के 10,000 राजा धनुष ला उठाइस, पर काकरो उठे ले नहीं उठिस। उठबे नहीं करे धनुष। राजा जनक भड़क गे, देश विदेश के राजा हो सलगेदरा, अपन आप बड़ा भारी भोंगा चलो तो समझ तो। हाँ, हटियात हटियात रेवत हो, अउ बिनसूल मूल के हो, शर्म नहीं आता है? कितने तुम लोग ढीला हो। हाँ, हाँ, कितना जोजवा टाइप के हो तुम लोग। मेरे को शर्म आता है कि मैं फोकट प्रण करे, मैं जानता हूँ कि तुम्हारा सब राजा ये निर्बल है, है नहीं, ये प्रण नहीं करते, मोर बेटी कुंवारी रही है का? हाँ, हाँ। मोर बेटी कुंवारी रही है तुम्हारा नाम लेके। अतका झन नहीं उठा सके, शर्म नहीं आता है? स्वयंवर में भाग ले बर आए हो, हैं? अलावा सब समझ सकता सीता ला, इसने धर के लेग जाहूँ, बरसात में कुछ हम दे। माइंड सेट खराब हो चला गया। हाँ, बहुत दिमाग खराब हो गे। हाँ, लक्ष्मण जी भड़क के, "का भैया, कितना गोजगोजहा टाइप के हस, कितना गोजगोजहा हस, हैं?" इस टाइप के कहाथे कि वीर से खाली हो गए, मेरे को लज्जा आता है, शर्म आता है। लक्ष्मण किहिस कि आज वीर से खाली नहीं, आज भी रघु के वंशज के दो लड़के भी बांचे। ये धनुष लगा था, मैं तो पृथ्वी धर के हला दूं। गेंद असन खेल दूं, पृथ्वी धर के चरमरा दूं, लड्डू असन फोड़ दूं। तभे तो रावण ल किहिस हनुमान हे, ते अपन आप ल भारी तुम समझ। कैलाश ल धर के हला दूं, जिन रेंगथों ते धरती डोलथे कथस, ते तो रेंगथस त धरती डोलथे रावण। लक्ष्मण भैया तो बोलथे ततकिन धरती डोलथे कि बोल सियावर रामचंद्र की जय। इही कर बानी ल विराम देवत मैं बहुत, बहुत, बहुत ज्यादा आभारी हूँ यहाँ के मोर सब अग्रज बड़े भैया आदरणीय धनीराम एंड परिवार से, मानस परिवार से, कि बार बार मोला आमंत्रित करके मोला जे गौरव प्राप्त देथे, गौरवान्वित करथे, एकर बर मैं आयोजक समिति से बहुत ज्यादा आभारी हूँ। ये भजन के बाद सीधा मंच से विदा और आप सबके श्री चरण में प्रणाम करते हुए, निवेदन करते हुए, बोल सियावर रामचंद्र की। और छोटे से भजन, छोटे से भजन, छोटा सा, छोटा सा। कुमारी जानवी साहू की ओर से 51 रुपया का दान है। सीरा की ओर से 25 रुपया स्वर्गीय मनहरन, स्वर्गीय राजवती के स्मृति में निषाद परिवार की ओर से आत्मा शांति हेतु पूरा 200 रुपया का दान है। एक बार ताली बजा दो। वो स्वर्गीय मनहरन तथा स्वर्गीय राजवती के भगवान आत्मा शांति दे तथा ओकर निषाद परिवार के सुख संपत्ति।